अस्सलाम वालेकुम नाज़रीन, खबर शामिल किया था टंडो मोहम्मद खान स्पेशल रिपोर्टर इमरान अली गोपांग जी जिसकम चेयरमैन सनान खान कुरैशी जे घरन ते मुसलसल चढ़िया खिलाफ जिसकम टंडो मोहम्मद खान जी जिले सदर ज़हूर हाले पोटरो अवैध हाले पोटरो ज़ुहैब जमाली फरहान बुरडो ऐं ॿिनि जी अॻवानी में म्यूनसिपल ऑफिस साम्हूं अलामती बुख हड़ताल कैंप क़ाइमु करे वरिती। अॻवाननि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त रियासती इदारा हथ वठी असांजी पार्टी चेयरमैन सनान खान कुरैशी खे तंग करे रहिया आहिनि जेको अमल गैर क़ानूनी आहे। अॻवाननि वधीक चयो त असीं पर अमन सियासी कारकुन आहियूं, असांजो कंहिंसां ग़लति ऐं गैर क़ानूनी अमल सां को बि वास्तो कोन्हे। उन बावजूदि असां ते ऐं असांजे अॻवाननि ते चढ़ियायूं करे असांखे मुश्तल करण जूं कोशिशूं कयूं पियूं वञनि, जंहिंजी असां सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत करियूं था। असीं चीफ जस्टिस ऑफ सिंध IG सिंध खां मुतालबो था करियूं रते देरे पुलिस पारां चेयरमैन सनान खान कुरैशी जे घरनि ते चढ़ाई करे ज़ोरी खंभे गुम कयल 8 ॼणनि खे आज़ादु कयो वञे।